सलाम वालेकुम। अदा तुंहिंजी त हिन इज़त ई न कई। हा दा, ॻोठान जी मगी वधी वई आहे, अननि खे सबक़ सेखारणो पवंदो। इनी करणो पवंदो। हिन जो हाणे बंदोबस्तु करणो पवंदो। हारी बि असांजा थी ऐं असांखे सलाम जो जवाब बि नथा ॾियनि। अदा जी अदा वॾा इहो भोतार कजो बनीअ ते तत्तल पे नज़र आयो हुयो, पंहिंजी विचारी वठी छॾ, केॾी महिल बि असांजे ॻोठाई चढ़ाई करे सघे थो। बिल्कुलु अदा साईं, कहिड़ो बतार? भोतार जाम खान। अच्छा, हा बिल्कुलु, ॿ टे माण्हू लहो ॻोठ जा, भोतार केॾी महिल बि चढ़ाई करे सघे थो। ॿ टे माण्हू लही करे होशियारी पंहिंजी वठी छॾियो। ठीकु आहे अदा साईं, मां पंहिंजी कोशिशि पूरी करे सॼां पियो। सही आहे, तूं ॿ टे माण्हू ॻोठ वठी मां हलां। ठीकु आहे अदा। दिलावर कीअं पंधु पियो आहे? भालर तूं मुंहिंजो दोस्त न बल्कि भाउ आहीं। हा, थोरो भोतार सां असांजी लड़ाई थी पई आहे, शाम बनीअ ते पहुची वञे। घणा माण्हू? बसि ॿियनि जी कंहिंजी बि ज़रूरत न आहे, शाम तव्हां टई ॿाहिरि पहुची वञो न बनी ते। हुकुम आहे भाउ, असां बनी ते पहुची वेंदासीं शाम। ठीकु आहे साईं, महिरबानी साईं, महिरबानी। शाम पहुची वेंदासीं। अदा लॻे थो त दिलजान खान असांजे जहिड़े लाइ माण्हू गॾु कया आहिनि। लॻे थो त असांखे बि माण्हू गॾु करणा पवंदा। हा दा, हीअं करणो पवंदो। के तुंहिंजा दोस्त आहिनि? हा, किथां जा आहिनि? तव्हांजा पंहिंजा ई आहिनि। त पोइ हल। हो गया पानी को वेहण न आया आहियूं, तोसां हिकिड़ो सलाह मशवरो करिणो आहे। दिलजान खान असां सां विढ़ण लाइ माण्हू गॾिया आहिनि ऐं असां बि तोड़े आया आहियूं। त उमेद इहा आहे त तूं असांखे न कंदी। तार साईं कंहिंखे खुटिया खयूं आहे, असां हलण लाइ तयार आहियूं। मूंखे त मां इहा ई उमेद हुई, शाम असांजे बबले ते पुॼी वञे त पोइ इनखे ॾेखारणा ॾींहं जा तारा। इंशाअल्लाह पहुची वेंदासीं। तुंहिंजो हुकुम खपे, जीअं असां तव्हांखे काल कयूं असांजे बबले ते पुॼी वञिजो। बसि इंशाअल्लाह पहुची वेंदासीं। अचो था। अदा आयो दिलावर खान क़िस्मत मां आयो, चई वियो आहे हाणे टाइम बि भरिजी आहे, बंदि बि आहे। हल त पाण हलो, ईअं त अॻे ई भोतार जा माण्हू हमिलो करे ॾिनी। अचो था। जी अदा वॾा, दोस्तनि खे चई आयो आहियां। बिल्कुलु हालार खान पहुची वेंदो, जहिड़े जो जान कंधार आहे। पोइ हलो बनी चकर हण। बिल्कुलु। ये हारी पाण ज़मीन ते घुमनि था पिया। हा, पोइ छा सलाह? अच्छा, त माण्हू पुॼी विया आहिनि ज़मीन ते। तूं कम खे मचाए, मां माण्हुनि खे वठी अचां थो। अचो मूंसां, हलो। नवी जोत शुरू आहे पाण उथण जी पुॼां हले।
दा लगे तो हालार पचिया ये दुनिया जो दरिया